राम राम सा। आज मैं थाने बात हुणाऊं एक बिरामण री, और उण बिरामण री लड़की री। उण बिरामण री लड़की रे माँ नी होती, उण कारण हूँ कांई बीती, मैं थाने आज बात हुणाऊं। तो कांई करियो कि एक बिरामण ने एक बिरामण री लड़की, दोई बाप बेटी दोई रहता। उणी माँ होती कोनी बिचारी लड़की री, लड़की री माँ ही कोनी, जण वा बिरामण है जको दिन दिन आपरे ढोणिया में जजमाना में फिरतो, अन किलो 2 किलो धोन लावतो, जण दोई बाप बेटी रे पूरो पड़तो। पूरो पड़तो अन एक दिन कांई करियो, बिरामण कह्यो के बेटी, तू एकली है, अन मैं तो ढोणिया में जातो रहूं, कणे गांव में जातो रहूं, मोड़ो आऊं, बेगो आऊं, तू है जको एकली है, जको यो करूं के थारे मुई मार लियाऊं, मुई मार लियाऊं, जको थू के भाई थारे माँ रे हाथे रह जाई के। तो के भाई पिताजी कांई कोनी, लियावो के, थारे मन है तो कांई कोनी, मुई मार लियावो के, मारी माँ कोनी, छोटी थकी माँ गी परी। तो वो बिरामण कांई करियो, दूजो ब्याव कर लियो। दूजो ब्याव कर लियो ने हमें वा मुई माँ आई जण कई दिन तो भाई वा आपरे लड़की री आपरे घणी लाड कोड राखती, अन घणी आपरे ठाई को पण रहती ने माँ रा भोळा भोंगती हगी माँ रा। पछे थोड़ो थोड़ो कांई करियो के उण आपरे लड़की हुई ने उण आपरे खुद रे एक 9 महीना होया लड़की होगी, लड़की हुई ने के वा आपरी लड़की रो तो मोन हलो राखे, उणो राखे नी, ठंडा पाका टुकड़ा खड़ावे ने वा रोवे ने रोजन करे। एक दिन कांई करियो के माँ कह्यो के मारे तो के आ लड़की के सहीजे कोनी, इण लड़की ने थे घर हूँ बारे काढो तो मैं थारे घर में रहूं नी, रहूं कोनी के। तो भाई बिरामण कह्यो के भाई मारे इतनी मोटी कन्या ब्याह जोगी है, मैं हूँ कठे काढूं के, के नहीं के थे काढो तो घरवास करूं, नी करूं कोनी। तो बिरामण उण बातों में आगो, देखियो के भाई लड़की है जको राख उधर मारो घर भाग जाई। जण कांई करियो के कह्यो बेटा के हालो के सैत रो महीनो हो, सैत बैसाख रो, के बेटा हालो के कैर होंगरी लावण खेत हालो के फलाण फलाण गांव में कैर होंगरी घणी है जको हालो के लेन आवो के। तो के पिताजी हालो, जण बाप बेटी दोई गया, गाड़ी जोतन गया न के वा हगड़ी रिंदरोई आई, रिंदरोई आई न के वा कह्यो के बेटा तू अठे हेठी बे, हूँ पाणी लेन आऊं। तो उण खेजड़ी नीचे हेठी बेवाण दी न बाप पाणी लावण गियो, पाणी लावण गियो, गाड़ी जोतन जको उन्ने तो बा बैठी बैठी नींद आ गई, नींद आ गई। बाप तो आपरे पासो वो बिरामण तो घरे आ गो, घरे आयो न के हमें वा उठी न के वा देख्यो न दिन छिप गयो, दिन बद गयो, अंधारो पड़न ढू गयो, उठी न देख्यो अठे कांई न कांई कोई, के पिताजी, पिताजी किद गया, आया कोनी, बा यों करन ठेठ जोयो, कठे पिताजी, पिताजी ठेठ घर आवता बाजिया। जण वा बिचारी बैठी बैठी वा पहला कांई है बा हुरजवारो एकावणो करती, हुरजवारा एकावणो करती, हुरजी भगवान री पूजा करती, जळ चढ़ावती। तो वा हुरजी भगवान ने याद करे के हे हुरजी भगवान, मारे पिताजी है जको मने रिंदरी में छोड़न गया परा, हमें मारे पिताजी कांई ठा घरे गया है, कठी दूजी जगह गया है, मारे पिताजी है जठे मोरी रक्षा करजो, मैं एकली हूँ जको मने के कोई सहारो दो। तो वा बैठी बैठी हुरज भगवान ने याद करे न बैठी रोवे, रोजन करे के मारी माँ के मने बाहर कढा दी, पक्की लो जड़ी के। तो वा यो करते करते वा उन्ने रोती रोती पासी नींद आ गई, नींद आ गई। वा रात भर रही न के हुती रही, हुती रही, दिन उगो न के वा खने हवेली खड़ी हुई। ओ मेल बालियो सुणीजे रस्ते रे, उण रस्ते रे माथे राजा रे कंवर है जको घोड़ा खिलावण जावे, जण उण रस्ते वो नी जावे, अन उणी रस्ते रे माथे एन वो मेल होगो। तो वा मेल रे मांय आपरे होरी रेवे, घर रो हेंग काम धंधो करे। अन वो राजा रो कंवर है जको उण घर रे धकूं निकले जण के भाई मैं इतो मोटो होयो हूँ, रस्ते हूँ निकलतो न कितना ही साल होया है, बरसों बीत्या है, आज ताई के इण रस्ते रे माथे कोई मानखे रो मुंडो देखने कोनी, वो एकदम मेल खड़ो होयो की करे, कांई बात है? तो मेल रे मांय सड़ने सारो जोयो, तो वा तो निकी नी आवे मांय। वा कांई करे, घर रो काम है जको बेगो बेगो निवेड़ परो, एक पहला पोणा न पाली न आवे जको वो तो पोणो जको पोणे नीचे बड़ जावे, पोणे नीचे बड़ जावे न वा वो राजा रो कंवर फिर फिरान पासो आपरे जातो रेवे, जातो रेवे ने पासो वा दूजो दिन के हवार बेगो आवे तो वा तो बेगी उठन दे दा काम कर परी तो पोणे नीचे बड़ जावे। तो वो पूरो मेल हंभाल दियो, पूरो मेल हंभाल दियो, तो उणे मांय कठई निगी नी आई। तो वो राजा कंवर कह्यो, इण घर रे में साफ सफाई, गायों, भैंयों, पूरो घर रो इतो धंधो है, तो कदी न कदी फिरती देखो, धंधो करती देखो, पण इण मांय कोई है ही नी, अनो धंधो है, हुयोड़ो है, आ कांई बात हुवे के? तो एक दिन कांई कह्यो के वा आपरे घाट रोंदी, थूली केवे तो घाट ही कह्या करे। तो बा घाट है जको उण रोंधी। घाट रोंध परी न के ऊनी ऊनी घाट के रोंध न खा लूं। तो बा घाट रोंध परी न हवी घाट ठार न हमें भाई के ठार रखूं के हमें। जिते न बो राजा रो कंवर आ गयो। के आ राजा रो कंवर ने आवतो देखियो तो बा तो पाछी पोणी हेठे बड़ गई। पोणी हेठे बड़ी न के बा घाट है जको ठारोड़ी पड़ी। तो राजा रो कंवर देखियो के भाई घाट ही ठारोड़ी पड़ी। अन इण बात रो निशान काढणो पड़ी भाई, इण मांय तो कोई मोनको है, पण मने कीकर को दिखे नी। तो वा घाट पड़ी के भाई हमें है ना घाट हमें ठारोड़ी है, और मने कहीं दिखे नी, तो पूरो महल हंभाळियो बले, तो वा तो निगे ही नी आई। तो वो कांई करियो, रियो बळतो घाट रे मांय थूक दियो, के हमें थूक दूं घाट रे मांय, हमें कठूं खाई के। तो वो राजा रो कंवर तो आपरे घाट में थूक न वो तो आपरे गयो परो। और वो आगो गयो न के बा तो आपरे वो घाट दे, बा तो थूक्योड़ी घाट ही खा ली। थूक्योड़ी घाट ही खा ली, तो वो खाई न के उने तो बा आशा रहगी। आशा रहगी ने हमें वा आपरे घर रो काम करे न वो कंवर आवे, कंवर आवे न उने देखे न के वा आपरे पोणी हेठ बड़ जाए। वा यो करतो करतो 9 महीना बीता, 9 महीना बीता, 9 महीना तो लड़को होयो। घाट खाई उने राजा रे कंवर थूक्योड़ी घाट खाई न के उने आशा रहगी। तो वा 9 महीना हूँ लड़को होयो, न हमें वा आपरे लड़के ने हिंडावे ने आपरे रमावे ने कूदावे ने आपरे खेले, आप राजी खुशी। हमें दो माँ बेटो होगा जका हमें उने आपरे कोई चीज री कमी नी। हमें वा आपरे लड़के ने रमावे घणी, घर रो काम करे। अन वा यो करती करती लड़के ने एक दिन कांई करियो, बैठी बैठी बोबो देवे के भाई हमें लड़के ने थोड़ो दूध परा दूं और पछे गायों भैंयों दूं। जिते न वो राजा रो कंवर आ गयो। राजा रो कंवर आयो न के बा हेड दोनी बा ने पालणे में होणा दियो अन वा पोणी हेठ बड़ गई पाछी। पोणी हेठ बड़ गई, राजा रो कंवर देखियो के भाई अठे तो कोई मोनको है 100 ही टका। भाई ओ लड़को किणो है, मोनको नी है, लड़को किणो है? अन लड़को ही के कितो फूटरो चोखो है। तो उण लड़के ने कई दूर रमायो, महल में अठी अठी जोयो कोई लादो को। तो वो भाई राजा रो कंवर कांई फिरतो फिरतो वो महल में लादी कोनी। तो वो लड़के ने कांई करियो, ऊपर है जो डाग वो साजो है, कमरे रो साजो, जको साजे रे माथे ऊपर होणा दी के हमें अठूं कीकर ले के, अठूं ले जण ठा पड़ जाई के मने निगा आ जाई। तो वो साजे रे माथे होणा न गी परो, साजे माथे होणा न गी परो, न हमें वा है जको वो बाहर निकली न के देखियो साजे रे माथे, हमें वा तो इतनी जगह वा ऊपर सड़ी जे न कोई उण लड़के ने ले जे। तो वा रोवे, रोजन करे के हाची करी के मारे कंवर भाई लड़को के ऊपर रोवे, भूखो हो गयो, हमें प्यासो हो गयो, हमें कांई करूं, हमें हूँ ऊपर कीकर सड़ूं, कीकर लेऊं के। तो वा हुरजी भगवान ने भले याद करे के हे हुरजी भगवान, मने थोड़ी के मोटी बणावो, जको के मने पूरी लुगाई बणावो मोटी, जको मैं मारे लड़के ने नीचो लान मैं दूध पा सकूं के। तो वा लड़के ने आपरे लावण हारू इता बिताल करिया, इता बिताल करिया, रोई रीकी जण वा हुरज भगवान एकदम उने लंबी लुगाई बणा दी, पूरी लुगाई बणा दी। पूरी लुगाई बणाई ने हमें वा आपरे लड़के ने ले परो बस ई तरह दूध पा, हिनोना पाणो करान पाछो हिंडे में होणा दियो, हिंडे में होणा दियो ना आपरे हिंडो देवे ने घर रो काम करे ने गायों भैंयों घणी दुवाड़े ने धीणो घणी। तो वा तो आपरे खुशियों होरी बैठी, होरी बैठी यूं करते करते राजा रो कंवर है जको पाछो दूजोड़ तीजोड़ दिन होयो अन पाछो आयो। पाछो आयो अन के हमें वा लड़के ने उण टेम दूध पिलावती, दूध पिलावती ने एन वो आवण ढूको अन देखियो अन के वा दे दोनी उने लड़के ने मोसे रे माथे होणा परो, होणा परो अने हमें इतनी मोटी तो पहला छोटी ही, तो पोणी हेठ बड़ जावती, पछे तो वा मोटी होगी, हुरज भगवान री किरपा हूँ मोटी होगी, जरा हमें वा जावे कठे। एकदम खुणे में बड़न ढूकी, जरा ओ सूंदड़ी रो पल्लो पकड़ लियो। सूंदड़ी राजा रो कंवर पल्लो पकड़ियो, अन के, ए बाई, थू कुण है? हूँ आज के खासा महीना होया है देखूं, अन हूँ काम हैंग करोड़ो देखूं, थू मने देटालो दे नी, थू एड़ी हैरी है, डाकण है, कुण है थू, भूतनी है, पलीतनी है, थू कुण है के? के मैं भाई कुण ही नी हूँ, मैं सा फलाण फलाण गांव री बिरामण री लड़की हूँ, मारे माँ मुई माँ लेन आया, माँ ही कोनी, मुई माँ लाया जण वा के मुई माँ ने के भाई मारो हूँ घर में परसण ही, इण वास्ते के मने मारे माँ बाप के मने बाहर काढ़ दी। जको मैं अठे हुरज भगवान रे हूँ एकावणा करती, हुरज भगवान ने मैं याद करिया, जरा मने हुरज भगवान ओ महल दीनो, अन इण महल रे में मैं रहूं, मारे हैंग गायों भैंयों हैंग मारी जे, अन मैं एकली हूँ के। तो के मने इता दिन है थू देटालो ही को दियो न, के मैं दियो कोनी, के मैं के परे मर्द रो कनी मुंडो ही देखूं कोनी के, जको हूँ कंवारी कन्या हूँ, इण वास्ते के मैं देटालो दियो कोनी। तो के ओ लड़को कठूं आयो? के भाई ओ लड़को तो के मैं कांई करियो के वा एक दिन मैं घाट रोंदी, घाट रोंदी जण उण घाट रे मांय के काई ठा कुणी आन मांय थूक दियो, थूक्यो जण के थूक्योड़ी बा घाट खाई न के म्हारे आशा रेगी जण ओ लड़को हो गयो। जण उण राजा रे कांवर ने विश्वास आयो, एहसास आयो के भाई थूक्यो तो मैं ही थूक्यो, जण ओ तो लड़को तो है म्हारो ही जे, इण वास्ते के मने इणूं ब्याव करणो पड़ी। तो कह्यो के भाई, ओ तो भाई घाट रे मांय तो मैं ही थूक्यो, अन आ म्हारे थूक्योड़ी थे घाट खाई, तो ओ लड़को तो के म्हारो ही जे। थू यो कर के म्हारूं ब्याव कर ले अन म्हारे घरे हाल जा के। जण बा के भाई मैं घरे तो हालूं कोनी, मने सूरज भगवान है जो महल दीनो, तो थे इण महल में रह जावो अन मूं ई महल में ही रहूं। तो भाई आपरे आला लीला मोह बदो न आपरे परणीज गा महल में, परणीज गा न हमें आपरे राजा कंवर महल में रेवे, भाई लड़की महल में रेवे, अन वो लड़को खासो मोटो होयो जावे। दोई जणा आपरे खुशियां मनावे, कोई चीज री कमी नी। तो सा बे आपरे राजा कंवर री लड़की आपरे हुरज वारा एकावणा करती ने हुरज भगवान ने जल चढ़ावती, पूजा पाठ करती, ने उण हुरज भगवान तूठा, बा हाचे मनूं एकावणा करती। तो उण लड़की ने है जको हुरज भगवान तूठिया, जेड़ा हेंगों ने तूठे, अन उण माँ बापों ने रूठा जेड़ा किने नी रूठे। तो थोने आ बात केड़ी लागी, वीडियो हकरो लागे तो आप सब्सक्राइब, आप बहन सपोर्ट करजो, सब्सक्राइब करजो, घंटी वालो बटन दबाईजो आप जरूर। राम राम सा।